सतगुरु दयाल की। कौरव और पांडवों री कथा है। पांडव बनवासी हा, 12 साल वन में रिया, 13वीं साल गुप्त रिया, कोई पहचान नहीं कर सके पांडवों में कोई है। और 14वीं साल पांडवों मन में विचार करियो, हस्तिनापुर नगर में आपोरो भाई बंटो है, जमीन जायदाद है, बापुती है, लेकिन मासी रा बेटा कौरव है जो अकेले ही खावे, भाई बंटो लेणो जरूरी है। तो देखो, पांडव एड़ी सलाह कर 14वीं साल पाछा कांई जन्मभूमि में आवे भाई बंटो लेणे रे वास्ते। सैंसों कौरव हमेशा कचेड़ी रे मायने के चौपड़ पासो खेलता, धमचक मचाया करता, हंसी मजाक करिया करता, बड़ी खुशी मनाया करता। अटने पांडव के भाई बंटो लेणे वास्ते 14वीं साल पाछा हथनापुर नगरी में आवे और भाई बंटो लेणे रे वास्ते कांई तो नगारे, है ना, मत करो, एकदम ध्यान लगा सुणो। हूँ थारा में झांकूं नी जण बात री बण जावे ऊंधी। ज्यादातर बातां कुण करी? भजन गावण वाळो, वो हेनो करी, गूंगो करे छे। तो कांई तो नगारे घाव घाले और कांई कौरव रे कानां में आवाज पड़े। देखो, उदय जी रजाई ला दो, कड़े दुखे। अरे भारत नगारो राजा अर्जुन घुरायो रे। ए जी। अरे घुरायो हथनापुरी माय। अरे भारत नगारो राजा अर्जुन घुरायो रे। ओ जी। अरे घुरायो हथनापुर माय रे, मारा सवरा। भारत नगारो राजा अर्जुन घुरायो रे। ओ जी। अरे घुरायो हथनापुरी माय। सैंसों कौरव बैठा चौपड़ी रमता रे। ओ जी। कानां में पड़ी रे आवाज। हरियो नारायण शरणो है सांवरिये रो जी रे। ओ जी। बोलिए भक्तवर भगवान की। केवे, अरे भारत नगारो राजा अर्जुन घुरायो, घुरायो हस्तिनापुर माय। सैंसों कौरव बैठा चौपड़ रमता, कानां में पड़ी आवाज। सैंसों कौरव। कानां में आवाज पड़ी, नगारे घाव घालियो और सैंसों कौरव मन में विचार करियो रे नगारे घाव घालियो। पांडवों में अर्जुन रे सिवा दूजे कोई नगारे घाव नहीं घालियो। और मासी रे बेटा भाई नगारे घाव घालियो, जणे भाई बंटो लेणे वास्ते नगारे घाव घालियो, म्हे सैंस और बे पांच ही है। सैंस और बिचे पांच है, जको जबरदस्ती हूँ भाई बंटो ले तो नाक सोक बढ़े, बेइज्जती हुवे के बे सैंस और पांच जणे भाई बंटो ले लियो। सैंसों कौरव एकदम उडियार सूर बैठ गया, चौपड़ पासा खेलना बंद कर दिया। कचेड़ी में एकदम सुनसान होगी। अठीने माता गिंदावरी मन में विचार करियो रे, हमेशा बेटा धमचक मचाया करे, खेल कूद करिया करे, आज कचेड़ी में सुनसान कांई बात है, बात कांई है? बेटा कठी और बळगी परा, बात कांई है? तो देई कांई तो गिंदावरी मेलां उतरे, कचेड़ी री तरफ जावे और बेटा ने निराश देख और बेटा ने सवाल पूछे, बेटा कांई बात है, दूबला पत्ता मरोड़ा घणा लागो, कांई केवे देखो। आज म्हारा पूतां थे तो दुमणा घणा लागो रे जी ओ, ए जी। केवो म्हने मनड़े री बात। हरियो नारायण शरणो है सांवरिये रो जी रे। बोलिए भक्त और भगवान की। राणी गिंदावर मेलां से उतरी, बई कचेड़ियां जाय। अरे आज म्हारा पूतां थे दुमणा घणा लागो, केवो नी मनड़े री बात बेटा, कांई बात है? दुमणा पतला मुर्दा घणा लागो। दुर्योधन बड़ो उदास होड़ो और कड़ियों ने हाथ दे उठियो, गोडों ने हाथ दे। बोले, माँ, कांई बात बताऊं तने? तो ये बात कांई है? इता दुखी घणा लागो? के मासी रे बेटे भाई अर्जुन नगारे घाव घाल दियो। तो कांई जुल्म री बात है? के बात तो ठीक है भाई, नगारे घाव घालियो जद भाई बंटो ले। मैं 600 और बे 5 है। बेइज्जती सी कोई के डरतो दे दियो। तो गिंदावरी बेटा री उदासी देख और एक एड़ो जाल गूंथे, केड़ो के राजा पिंडो पांडवों रो पिता, जके रो प्राण पड़ियो, बेटा ने ठा नहीं हो कठे पड़ियो। मासुल में जगदीश रे हाथों खत्म हो जावे। बड़ी मासुल रे मायने पांडवों ने किनी ध्यान कोनी हो के राजा पिंड रो प्राण कठे पड़ियो। गिंदावरी माता केवण लागी, बेटा थे चिंता मत करो। और पांडवां ने जार मासी रे बेटा ने अर्जुन जी ने जार कह दीजिए के भायां, थारो पिताजी हो तो मासो जी म्हारो ही हो। थारे पिताजी रो प्राण कठे पड़ियो? बाप रे नावे रे जमीन हवे जकी बेटा ने मिलिया करे। बाप रा तो अता पता ही कोनी, जमीन रा भागीदारी कठे आ गया थे? तो जार आ कह दी, थारो पिताजी तो मासो जी म्हारो ही हो, बीरो प्राण सांकलो कठे, अठे लाग दाग संस्कार करोला, जदी भाई बेटा अधिकारी बणोला। तो देखो कांई तो दुर्योधन जावे है, अर्जुन जी तो मिले नी, भीम जी मिल जावे। दुर्योधन जार भीम जी ने केवे, अरे सुणो भायां समचारी। हाथ जोड़ राजा दुर्योधन यूं बोल्यो रे। ओ जी। अरे सुणो भायां समचारी। अरे थारो पिताजी हो तो म्हारो रे मासो जी रे। ओ जी, ए जी, ए रा। अरे कठे पड़ियो पराणी। ए जी। अरे कुलक्षेत्र भायां म्हाने थे बता दो रे जी, ए जी। अरे पछे करो भारत री बात। हरियो नारायण सरणो है सांवरिये रो जी, ए जी, ओ जी। बोलिए भगत और भगवान की। अरे हाथ जोड़ राजा दुर्योधन यूं बोले, सुणो भायां समचार, थारा पिताजी होतो तो म्हारो मासो जी, ब्यारो कठे पड़ियो प्राण। थारो पिताजी हो तो म्हारो मासो जी, ब्यारो प्राण कठे पड़ियो। अरे कुलक्षेत्र भायां थे मने बताओ, पछे करो भारत री बात। थारे पिताजी रो तो ठा ई कोनी कठे पड़ियो है प्राण। अरे हादी अलम भाई बंटो लेणे चावो, बाप रे नोमे री जमीन जकी बेटो ने मिले करे, बाप रो थाने ठा है? बी टेम भीमजी मन में विचार करियो, पिताजी तो मोने ठा कठे मरिया, कोई ठा। भीमजी री एडी री जाल चोटी समागी, विचार करियो रे बैरियों, 12 साल हूं बनवास भोग रहे तो कळे री आगे गांठड़ी आगे राखी। बी टेम अर्जुन जी रीस में आंधा ने धोळा। भीमजी और अर्जुन जी रे पास जार केवे, अरे अर्जुन पाग बड़ी करी बावो। अर्जुन पाग बड़ी कर बावो, बांधो थे हरियो रुमाल जी। अर्जुन पाग बड़ी करी बावो, बांधो हरियो रुमाल। मासी रा जाया म्हाने मोसा बोल्या, मासी रा जाया म्हाने मोसा बोल्या रे, बोल्या लागे छुरियां खंदा घाव। अरे घाव होवे तो सावल खोवे जी, साले बैरियां रा बोल। घाव होवे तो सावल खोवे जी, घाव होवे तो सावल खोवे वो, साले बैरियां रा बोल। बोले कृष्ण भगवान की। अर्जुन पाग बड़ी कर बावो, बांधो हरियो रुमाल। अरे मासी रा जावड़ा मोसा बोल्या, लागे छुरियां आंधा घाव। घाव होवे तो सावळ होवे, साले बैरियां रा बोल। बोले भाई, मासी रे बेटा है जको मोसा घणा बोलिया। बोले रे भियां बात कांई है? हेंच की बात तो भला के पिताजी रो सांकलो कठे पड़ियो प्राण। अर्जुन जी के भियां ओ तो मने ठा कोनी। तो के भई अर्जुन, पिताजी रो प्राण सांकलो लार अठे दाग संस्कार नहीं करां जिते आपां ने भाई बंटो देवे कोनी। नहीं है वो अधिकारी फालतू पड़ा। बी टेम अर्जुन जी मन में विचार करियो, पिताजी री सांखलो तो मने ठा कोनी, बाकी माँ ने जरूर ध्यान है। तो अर्जुन जी के नी, भर जावे घाव तलवार का, बोली का घाव न भरे। सतवादे और बड़ी दुख रो विषय बण गयो। और अर्जुन जी जार माता कुंता ने केवणे लागे, बोले, माँ, अरे झरर झरर इंद्र ज्यूं ओलरियो, ओ झरर झरर इंद्र ज्यूं ओलरियो, नैणां रे डबे ना नीर जी। झरर झरर इंद्र ज्यूं ओलरियो, नैणां रे डबे ना नीर। अरे मासी गिंदावर कळे लगाई, मासी गिंदावर कळे रे लगाई, लगे छुरियां खंदा तीर जी। मासी गिंदावर कळे लगाई, मासी गिंदावर कळे रे लगाई, लगे रे काळजिया में तीर। बोले भक्त और भगवान की। अरे झरर झरर इंद्र ज्यूं ओलरियो, नैणा डबे नहीं नीर। मासी रा जाया मौसा बोलिया, राणी गिंदावर, मासी गिंदावर मौसा बोलिया, अरे लगे कलेजा तीर। बोले माँ, आ कळे मासी लगे इमें कोई फर्क नहीं, म्हारे पिताजी रो प्राण कठे पड़ी वो मने बता दे। अर्जुन जी री दशा गंभीर देख और माता कुंता केवण लागी, बेटा, ए आंसू और थारी आंख्यां में शोभा नहीं देवे, ए कायरों रा काम है। हेच की बात बता कि जब तक पिताजी रो प्राण सांकळूंला और दाह संस्कार हथनापुर नगरी में नहीं करूंला और भाई बंटो नहीं लेवूंला, जित तक अर्जुन ई नगरी में नहीं रेवेला। माँ, म्हारे पिताजी रो प्राण सांकळो कठे पड़ी वो मने बता दे। माता कुंता केवण लागी, बेटा, वो तो मने ठा नहीं, लेकिन सावकंड घोड़े री सवारी कर गया, सावकंड घोड़ो तो पाछो आ गयो, लेकिन राजा पिंड थारा पिताजी नहीं आया पाछा। अर्जुन जी केवण लाग्या, तो वो सावकंड घोड़ो कठे? कि वो द्रौपदी रे पास में है। राजा अर्जुन और द्रौपदी के 12 सालों बोलचाल कोनी, धणी लुगाई री लड़ाई और लफड़ो ठेठ तक ही है, अणी है। अने थोड़ी बोलचाल नहीं हो तो कूटा मारियो जो पहले बोलता कोनी। अर्जुन जी मन में विचार करियो है, बेगम जात है और आज बीरे दवारे जावांला तो बा हळको समझी, मौसा बोली के अर्जुन वही है कांई, 12 साल टिल्डी जोड़ री आखिर मार्ग नहीं आया। पण खैर मजबूरी है, जाणो पड़ी। तो राजा अर्जुन के 12 सालों राणी द्रौपदी रे महलां री तरफ जावे, तो राणी द्रौपदी बड़ी खुशी हुई है कि आज म्हारो धन्य भाग है, 12 बरसां प्रीतम है जको महलां में पधारिया है। कांई केवे देखो। अरे आज म्हारो भाग भलो ई दिन उगो रे जी। उगो काच बीज रो सूरी। आज म्हारो भाग भलो ई दिन उगो रे जी। ए जी। ए। उगो काच बीज रो सूरी। मारे बरसां पियो मेला में पधारिया रे। ओ जी। एड़ो कई काम जरूरी। प्रभु जी। हरियो नारायण शरणो है सांवरिये रो जी। ए जी। बोलिए कृष्ण भगवान की। केवे, अरे आज मारो भाग भलाई दिन उगो, उगो काछब जी रो सूर। 12 बरसों पियो मेला में पधारिया तो एड़ो कई पड़ियो काम जरूर। द्रौपदी रानी के आरती रो थाल सजार सामने आ और अर्जुन जी रे सामने खड़ी रही है, आरती उतारी और केवणे लागी, हे पिया, 12 बरसां मारे मेला में पधारिया, काई जरूरी काम पड़ गयो, पहला तो वो बताओ मने। बी टेम राजा अर्जुन जी री बड़ी उदिया सूरत और रानी द्रौपदी ने केवण लागे, हे रानी, आज मारी लाज राखे तो राख दे। केड़ी लाज? हाथ जोड़ राजा अर्जुन बोले, हाथ जोड़ राजा अर्जुन बोले, रानी थोड़ी एक अर्जी गुजार जी। हाथ जोड़ रानी, अरे अर्जुन बोले, थोड़ी रानी अर्जी गुजार। अरे सावकण घोड़ो माने बगसा दे, सावकण घोड़ो रानी माने बगसा दे, मैं तो जाऊंला पिताजी री वार जी। रात बहुत कम मिले। सावकण घोड़ो रानी माने बगसा दे, मैं तो जाऊंला पिताजी री वार। मारे पिताजी रो लाऊंला साकिलो, जद बसूंला भायां रे माय। मारे पिताजी रो रानी लाऊं साकिलो, मारे पिताजी रो लाऊंला साकिलो, जद बसूंला भायां रे माय। बोली भगत और भगवान की। केवे, अरे हाथ जोड़ राजा अर्जुन यूं बोले, थोड़ीक रानी अर्जी गुजार। सावकण घोड़ो तू माने बख्शा दे, नी मैं जाऊं पिताजी री बार। मारे पिताजी रो लाऊंला सांकलो, जद बसूंला भायां रे मार। और सावकण घोड़ो मने बख्शा दे और मारे पिताजी रो सांकलो लेने वास्ते जाऊं। रानी द्रौपदी सावकण घोड़े नाम लियो और केवणे लागी, बोले पिया, काळजे हाथ घालियो, सावकण घोड़े री सवारी आप नी कर सको। राजा पिंडर का सवार है, जको ने बख्शियो कोनी, पतो नी कठे खंखेर रह्यो है। और आप ही सावकण घोड़े री सवारी मत करो, मैं भी मारो सुहाग जाऊं। राजा अर्जुन के, रानी, छत्री और सिंह जो विचार ले, वो पाछी नहीं ताके। मैं भी पिंड रो पूत हूँ और सावकण घोड़ो मने बख्शा दे। राजा रानी रे बहुत कुछ हठ हुए। बोले, रानी, मने बख्शा दे घोड़ो, मारे पिताजी रो प्राण सांकलो लार रत्नापुर नगरी में दाग संस्कार करूंला और भाई बंटो लेवूंला। जदी मैं रत्नापुर नगरी में बसने लायक नी, अर्जुन अठे अंजल पाड़ी तक नहीं करे, नहीं मुंडो बतावे। इतो राजा अर्जुन रो हठ देख रानी विचार करियो कि अगर पति रो कहणो नहीं करूं तो धर्म विरुद्ध है। और सावकण घोड़ो और कोई सवारी सावकण घोड़े नहीं कर सके। राजा अर्जुन रो हठ देख और सातवें गुमारे में के सावकण घोड़ो बंद हो। रानी द्रौपदी एक एक ताळो खोले जको सोच विचार खोले। सातवें ताळो मन में विचार करियो खोलूंला तो घोड़े रो खून के सवार हूं बढ़िया करे, तो सातवों ताळो खोलते घोड़ो हींस कर पोळ पटकी। बी टेम राजा अर्जुन तो जाणे आई कोनी ज्यों हो जी। अब देखो, छह ताळा तो खोलिया, सातवों ताळो खोलण लागी बी टेम राजा अर्जुन ने द्रौपदी भळ के, पिया, ओ म्हारो सुहाग उजाड़ो मत। राणी द्रौपदी ने अर्जुन के, राणी, मैं एक बार कह दियो, मने सावकण घोड़ो दे दे या जवाब दे दे, उत्तर दे दे। राणी द्रौपदी उत्तर न दे सकी। सातों ताळो कांई तो खोले र कांई घोड़ो पोळ पटक र हींस करे और कांई अर्जुन री हालत हो जाए। सातवों ताळो राणी द्रौपद खोल्या, धूजा धर असमान। सातवों ताळो द्रौपद खोल्यो, धूजा धर असमान। राजा अर्जुन थरहर कांपे, पड़िया धरण पर जाय। राजा अर्जुन थरहर कांपे, पड़िया धरण पर जाय। वाह रे वाह, आज ओंटो तकड़ो लेवे बेटा। गोली लगड़ा जाए। केवे, अरे सातों ताळो राणी द्रौपद खोलियो, धूजिया धर असमान। राजा अर्जुन थरहर कांपे, पड़िया धरण पर जाय। घोड़े हींस कर पोळ पटकी है। राजा अर्जुन तो के बेचेत हो जावे। घंटे आधे घंटे उठे, अर्जुन जी ने चेतो आयो, मन में विचार करी, बेगमजात काले मोसा बोली के अर्जुन जी बोई है कांई, धूड़ा मारता। बोले, राणी घोड़े ने निकाल। राणी के, पतिदेव, अणी थोरे हालत खराब हुवे, पछे कोई ठा कांई हुवेला। आप ई घोड़े री सवारी मत करो। बी टेम राजा अर्जुन केवे के राणी, घोड़े ने जल्दी कर बाहर घुमारे हूं निकाल और पिलाण कस दे, मैं पिताजी री वार जाऊं और म्हारा पिताजी रो हाथ रो भालो वो भी मने जला दे। घोड़ो लावो नी राणी माणक चौकी में जी। सत जूती पिलाण मंडाई। भालो लावो नी म्हारो बिजली सारी रो जी। जाऊंला पिताजी री।